जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ जय सतनाम। ये वीडियो आप मन देखे हो, आप ला कुछ तो समझ गए हो, कुछ नहीं समझे हो। ये वीडियो है परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जन्म स्थल गिरौदपुरी धाम, जो कि छत्तीसगढ़ के आन बान शान है। और ये ऐसे काम होए हे कि आदमी ला अगर आदमी से दुश्मनी तो आदमी से लेना जी। श्वेत खाम ला काट दे गए हे और मंदिर के जो दरवाजा होथे, ओला भी क्षतिग्रस्त पहुंचा दे। मतलब देखो, इंसान कहाँ तक गिर गए। और ये वीडियो मैं कोनो ल भड़काए बर या कोनो समाज ल नीचा दिखाए बर नहीं बनाया हूँ। ये मानव समाज के लिए तार तार के बात है कि आज देखो, इंसान तो इंसान, भगवान से भी आदमी दुश्मनी निकालत है। मतलब अरे आदमी अस, इंसान अस, तो इंसान से सामने मुकाबला कर ना, तोला देवता धामी है कि मंदिर का बिगाड़े, जो कि गिरौदपुरी धाम अमर गुफा, आप सब नाम सुने हो, जानत हो, दर्शन करे हो, मैं भी दर्शन करे हूँ।